कि हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, पैदल ही अइबो तोर दुआरी ए भोलेनाथ, पैदल ही अइबो तोर दुआरी। हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, पैदल ही अइबो तोर दुआरी ए भोलेनाथ, पैदल ही अइबो तोर दुआरी। क्योंकि एक साल मैं भी देवघर पैदल गई थी और सबसे अच्छा जो नवरात्र में मेला लगता है ना 10 दिन का, उससे लाख गुना ज्यादा अच्छा मेला लगता है ये जब आप पैदल जाइएगा ना। मैं भी जब गई थी मुझे बड़ा अच्छा लगता था, दोनों तरफ ढाबा और बोल बम का नारा। क्यों क्यों बोल बम के नारा बा इहे एक सहारा बा, बोल बम के नारा बा बाबा एक सहारा बा। बोल बम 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 बोल बोल बम बम बोल बम बोल बम के नारा बा इहे एक सहारा बा, बोल बम के नारा बा इहे एक सहारा। क्यों हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, पैदल ही अइबो तोर दुआरी ए भोलेनाथ, पैदल ही अइबो तोर दुआरी। हे भोलेनाथ। ओ भोले बाबा चढ़ल समनवा मोर हर, हर हर लल्ही आई नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय।